उठे जो, देसावर जो, उठे समाज में सड़ावा बोलो, आबू अरबुदा जो, माताजी ने चुंदड़ी चढ़ावो, 1.25 किलो पेंडा चढ़ावो, पर घर री मारने एक ही चुंदड़ी लावीन नी दो तो हेंग नकामो है। सही है के गलत है? वांपे नैना हता, जरे ई वांपे एकी बेकी करता ने, जरे हियाळा री ठाड में एरिया ने भीना में हुई अन वांपे हमें हुका में हुवड़ावता। शिवरंजनी। अतरे थोने हाथ जोड़ीने विनती करूं हूं, युवान मित्र बैठा है ने, मारो स्वयं रो अनुभव है भाई, थोड़े आवरो, हवे आपणे नी हलावणो कैमरो। हाँ, युवान मित्रों बैठा है, थे भले 10-15 बैठा हो ने, अणमों थे खाली बे ने लागी ने बा मोरा शब्द, तो मोरे रात दाड़ो उजागरा करवारो अठे वसूल होई जाई। जे मैं पैसा माटे प्रोग्राम करता ही ना, अन पैसा वगैरह वेतो ही ना पासो, हमने फोन नी करता। कारण के एरिया ने हेंग घर घर बार वाळा 2 लाख रो कीबोर्ड है। अने पेला कीबोर्ड ने ताळियों थी बजावो। साहेब, ओंबा ऊपर बैठेली कोयलड़ी केड़ो सूर मेळवती वे ने, एड़ा दिनेश भाई सोनी ने, केम के एक कोंकरी काढे ने तो रे 25,000 परा छूटे। पण अठे कणारो अणो रस है भक्ति में। जे पेड़ ऊपर बैठा है, पेड़ ऊपर डोंडिया नाखे ने डोकरा डोलवा मळे एड़ा सहदेव भाई ने ताळी थी खूब खूब पेला ताळी थी बजावो। अन ढोलक ऊपर मोरे बापजी गोस्वामी है, गेला हनुमान जी है ने, खरेखर तपस्वी जग्या रा, ये तीन ही तीन एक गाम रा है, गेला रा, खूब खूब ताळियों थी बजावो। कारण के ए मोरा री है ने, रात दाड़ो ए मोर भेळा आवे। ए नी है तो मोरे कोई नी है, हैं? अने जो साहेब, अने साउंड, ओहो हो, राजेश साउंड मोरे थराद ती मेलेन आया। केम के मैं हमणे 10 दाड़ा पेला आया था, 24 तारीख, एक जग्या हलवाई गया था। तो मैं कियो भाई जो साउंड तो मारो लेन आऊं। कियो के जोणियो घर रो सोर ए हकरो, पारको साहूकार करतो घर रो सोर ए हकरो। ठपको देवा तो वे। खूब खूब देखो, आज थे आनंद लीधो, ये मारा माटे गौरव री बात है। केम के मैं गमे उठे प्रोग्राम करो, वणने केवाय प्रोग्राम, आज मैं कर रिया, जागरण कर रिया। केम के थे होंबळवा वाळा हो तो मैं बोली सकूं, नके पछे मैं तो घरे भजन नी तैयारी करूं तो मोरे एक ने बीजा भजन में तो ऊंघ आवे। केम कोई होमे पात्र वे तो गावो ने। मैं घर थी नक्की करीने नी आवता। ते देखो, मु 3-4 घंटा तो वई गया ने, 10 बजे चालू कीधो तो 5 घंटा विया। मारे पास सोपड़ी भाळी, एक नोटबुक है, हेंग खोपड़ी मोंयती निकळे। केम कि मां सरस्वती दया है, दया है, थोरा सबों रा आशीर्वाद है। बस ओ ज सही है, मोरे बीजो कोई सही तो ही ना। हाँ, वाह भाई। देखो, माँ बाप री सेवा माटे एम कहूँ हूँ, हेंगोणो ऋण उतारी हेको, उसीना पैसा लाया वो ते कमाईन दई हेको। माँ बाप रो ऋण पैसो थी नी उतरे। 2 वीघा माँ बाप रा नोम थी जमी भेंट करो तो नी उतरे। गया पछी माँ बाप रा थे धर्मशाला में 5 लाख रुपया दो ने तो नी उतरे। जीवता जीव माँ बाप री सेवा करो ने तो ऋण उतरी। थे नेना हता, ओपे नेना हता, अपणी माँ बापे 5 वर्ष हुदी सेवा चाकरी करीने अपणे मोटा कीधा, उना करता 10 टका सेवा करो ने तो आशीर्वाद मळे। मारो खुद रो अनुभव है। घरे पेला दादा दादी वे तो पेला दादा दादी ने नमणो, वणरो ध्यान राखणो, वणना पूठी माँ बाप ने राखणो। हाँ, बहनों ने पण विनती करूं, थोरे पेला दादी हऊ है ने, दादी हऊ, हेलो, दादी हऊ ने पेला सेवा करनी, पछे हगी हऊ री सेवा करनी। केम के दादी हऊ हती, अतरे थे वटे घर री रोणी बणिया हो, दादी हऊ ना वे तो नी बणत। हाँ, पछे थोरी हगी हऊ री सेवा करनी। केम के दादी हऊ तो आज है ने काले है ना साहेब। अठे थी आया हो ने, थे वटे थोने, थे जो पेणी ने हावरे, तो हावरे गया पछी थोरा पीर रो हेंग छोड़े देणो अने पेला हावरा रो काम सुधारणो। नक तो के मोरे भाई रे बाजरी वाढवा री बाकी है ने मारे तो वटे जाणो पड़ी। तो घरे भाई तो 2 वर पछे थोरे हात बार उतारा माथे नोम परो कढावी। केम के परी पछे जमी मूंगी हुई तो बेनो हक धरावी। सही है, गलत है? मोमेरा री बारी राखी। एटले कहूं हूं, अने थोने कहूं हूं, थोरी दीकरियों हावरे जाए ने, तो फोन ओसा करना। दीकरियों थी, बेवणो थी बात करनी। अन दीकरी कहे के भाई थोड़ो इयो है ना, थारे जटे मेली है ऊबी, अने आवजे आडी, अटे थारी जग्या नहीं। ने थे सपोर्ट दो तो घर बगड़ी। आजकल केड़ो है, वो मोबाइल है, मोबाइल कऊं करवा वास्ते है? लाइट बिल भरवा वास्ते है, रिचार्ज करवा वास्ते है, फोन में थी पैसा ट्रांसफर करवा वास्ते है, टिकट बुक करवा वास्ते है, कोई रा मगज ट्रांसफर करवा वास्ते नहीं है। ओ घर में है, घर में को आपणे एरू के हाप देखो, तो आपणे उन घर में आराम थी नींद लई हेको? हैं? चैन थी नींद आवे? क्योंके काळो हाप है, कइड़े तो मनख ने झेर सड़े, मनख मरे परो। अने ओ काळो नाग कइड़े ने तो कतरा घर बर्बाद करे, खबर है ने? ओलो तो एक ने करे, एक मरे, अने ओ तो कतरा घर बर्बाद करे। 3 वर पेला हगाई करे, फोन गिफ्ट में दे, एप्पल रो, मोटी पार्टी वे तो। पछे फोन में वातों करे, पछे एड़ो तो आज तो वरी हऊ ही वातों करे, मम्मी कऊं करो? केम के चार माता पिता हुई ने, मम्मी, पप्पा, पछे कऊं वे खबर है? पछे गोळा गोथवा रा वे, बदाजी रंग सोटवा रा वे, तो सोकरी कऊं के मन सोकरो नी गमतो। ए मराया। सोकरो के मने सोकरी नी गमती, ए मराया। 3 वर पग घसिया, गया पाणी में। हैं? नी। अठे मूं थने पेला ही कियो, थी मने कणारू बोलायो सत्संग माटे? मूं अठे थी खोटो बोलीन जाऊं तो मने पाप लागे। थोने हासो नी कहीन जाऊं तो मने महापाप लागे। आ हासी बात है, खोटी बात है? खिस्सा बणे के नी बणता? हैं? तो बस अतरे कहूं हूं, जतरा मर्यादा में रो, वातो री न वातो रही जई, समय निकली परो। करियो अतरो काम अने भजिया अतरा राम। अने दीकरी है ने दीकरी, तीन पेड़ी ने तारे। दीकरी हावरे जाए तो करणी भोणीजी है पूछे, आ तो के हकरी है तो मोमाळ खाळगी, अने मोमा हकरा है। जाए के अन्ना पीर खाळगी, पीरिया हकरा है। पसे रे तो के अन्ना हावरिया ने हऊ होरो हकरा ते हेंगो री सेवा करे। अने जो परी दीकरी ने पारको करनो रंग लागो, आड़ोसी पाड़ोसी, देरोणी जेठोणी, मोमा मासी रो, ए मराया। कन्नी की दंडा मोमाळ लाई फूटा। एड़ी के कटे मोर पनारे पड़ी। केक नी केता, मार पा एकदम देसी सत्संग है भाई। अने ओ अनुभव रो है हो। एटले कहूं हूं, आ जुवानी रो जोश 25 दाड़ा रही, पछे डोकरा हो ने डोकरा, तोय मनख मेणा बोली। बोले कि नी बोले? हैं? आ तो के कहूं के तीन बार रीणे बैठी थी, पछे लाई। मोड़ मोड़ घर मोड़ी हो गई। समाज गंगा बैठी है, तेरे कहूं हूं। बीजे केवा जाऊं तो मन गोडा गणे कि रेत में घंटी मोड़ी। अने युवान मित्र ने करूं विनती, थोने माँ बापे 25 वर रा कीधा, 21 वर रा कीधा, एड़ो काम करजो कि थोरा माँ बाप रे निसो ना जाणो पड़े साहेब। हैं? जुवानी रा जोश में थे कोमल केवीजो। पानी का रंग कैसा, जैसे मिलाओ वैसा। पाणी रो कोई रंग नी वेतो साहेब। अने केवे ગુજરાતી में, આવો રે બાપજી। हाँ। हाँ। के रे माता पिता री सेवा करणी। अपणे तीर्थ गंगा मात रो, अठे दिवे।